सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय और चिंटू के कुछ फरमाइश रहिसे कि ओला खाना है रोटी और लाइन वाला आलू। तो फिर मैं ओखर बर बनात हूँ, पराठा भी बनात हूँ, नॉर्मल रोटी भी बनाए हूँ, दोनों टाइप के बनाए हूँ ताकि एकदम ऑयली ऑयली भी मत होए और मतलब अलग अलग टाइम में अलग अलग चीज़ खा सके, है ना। अभी तो सबसे पहले मैं सूखा रोटी ही दे दिए हूँ, फिर वो है ना दो तीन बार में खाथे, जैसे कि दो ठो रोटी एक बार खा लिस तो दो ठो रोटी थोड़ा अउ टाइम के बाद, फिर दो ठो रोटी अउ टाइम के बाद, ऐसे टाइप के। तो फिर ओखर बर मैं मस्त लाइन वाले आलू बना दिए हूँ, एदे पराठा भी बना दिए हूँ और फिर ओला मतलब दे भी दिए हूँ, पहली शुरू बना के ओहिल दिए हूँ ताकि वो खा सके। सुबह सुबह ओला भूख लगथे। तो एती बर लास्ट पराठा बचे रहिसे, एदे बन गे। तो फिर मैं साथ ही साथ सब एला सामान मन ला तिरियात जात हूँ और धोए के बर्तन ला धोए बर डालत जात हूँ। फिर ओती के काम ला निपटाए के बाद में मैं आगे हूँ चिंटू के पास में और खुद से मस्त खात जात हे। तो टोर के देथों ओला रोटी ला ताकि आसानी होए खाए बर। तो यही में मैं हा अपन बर भी लेके जाहूँ, एक्स्ट्रा आलू निकाल लिए हूँ और रोटी भी। फिर चलो चलथन, चिंटू मोला खिलाथे कि नहीं देखबो। मैं तो सबसे पहली ओला खिलाए हूँ, ओखर बाद फिर चलो देखथन वो मोला खिलाथे कि नहीं, ठीक है ना। एदे दे दिए और गरम है कहिके जर गे चिंटू, गरम रहिसे पराठा, वो पकड़ लिसे टप ले। एदे देखो, तोड़िस पहला बाइट और आलू लिया और खिलाया अपनी मॉम को। एकर आदत बढ़िया है शेयर करके खाए के, तो अपन हाथ से भी खिलाथे। जब हमन खिलाथन ना तो लगथे कि आप खिलाए हो तो आप भी खाओ, इसीलिए। ओकर बाद फिर हमन नहा के आगे हन, है ना, और लाइट ला चालू करत हन, मतलब शाम के समय हो गए हवे, नहा के आथन कहा तो शाम के समय हो गए, लाइट मन ला जलावत हूँ मैं सब कति के। और कुछ दिन पहली समझ नहीं आत रहिसे बटन ह, जब नया नया आए रहेन त उल्टा है इसे कहन, तो ये बटन मन उल्टा नहीं है। जैसे कि एदे एक ठो कमरा है ना, तो एक कमरा में दो ठो बोर्ड है और दोनों साइड से ही तीन ठो बोर्ड है और तीनों साइड से ही चालू बंद हो जाथे। तो एक साइड ले चालू कर लेबे, दूसरा साइड से बंद करबे तो बटन ह उल्टा ही दिखथे। तो ऐसे कुछ रहिसे। तो फिर शाम के टाइम म नल चालू होइसे तो मैं ह पानी भरे हूँ और पानी भरे के बाद म मैं ह थोड़ा से खाना के हल्का फुल्का तैयारी करत हूँ। तो ये दाल ल धो के चढ़ा दे हूँ, नल चालू होइस तो वही पानी मैं कर लिए हूँ बढ़िया। दाल मन ल पूरा रेडी कर दिए हूँ, नमक हल्दी वगैरह सब डाल के एला बंद करके रख दिए हूँ ताकि जितना टाइम मोला बनाए के मन लगही मैं ह फटाक से गैस ऑन करूँ और दाल बन जाए। तो एदे पानी वगैरह भर के मस्त साइड साइड में रख दिए हूँ और बर्तन मन ला मांज के रखे रहूँ, उ मन ला मैं ह जमावत हूँ। तो सब बर्तन मन ला मैं पहली शुरू ना धो के टब में रखथों ताकि पानी ह ओखर छंट जाए उही में। ओकर बाद फिर मैं बर्तन वाले में रखथों, डायरेक्ट उही में रख देथों तो फिर पानी टिपकत रहिथे, टिपकत रहिथे तो मज़ा नहीं आए। ऐसे करके फिर मैं ह धीरे धीरे अपन शाम के काम ला निपटात हूँ और फिर ये वाले काम हो जही। ओकर बाद फिर टब ला मैं ह साइड कर दिए हूँ, नीचे में रख देथों मैं ह। फिर शाम के समय तो हो ही गे रहिसे, तो फिर घरे घर में बोर लगत रहिसे। अब काम होए के बाद में थोड़ा बहुत टहले बर निकलबे बाहर में तो ठीक लगथे। तो टीवी वगैरह बंद कर दे हूँ, चिंटू ल बोलत हूँ चल बाहर में घूम के आबो इसे करके, लेकिन हाँ बाहर में नहीं जावे, एदे फिर आगे साइकिल में लटक गे हेवय। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो चिंटू अकेला निकल के मेर नहीं खेले सके। ओए दे, चलो ना मम्मी बाहर घूमने चलते हैं कहिथे, वो चल कहिके निकलत हूँ तो यहीं पे रहते हैं कहाथे। तो कहा तो महू चल रे बाहर से घूम के आथन इसे करके, तो नहीं कहाथे, गिर जाएगा उसमें, खड़ा नहीं होते, नीचे उतर। हाँ, डांस कर रहा है। तो ठीक संगवारी, फिर आप मन से बाद में मिलबो। गिर जाएगा रे, अतलंग मत कर, उतर चल, वरना मैं अंदर चली जाऊंगी। हाँ उतरो, हाँ ऐसे ही बैठे रहो, बैठ के खेलो, पैर को फंसाना मत किसी में, आई समझ? तो आप मन से मैं मिलत हूँ बाद में। देख ना, अंदर में कुछ कुछ काम करना रहिस मोला, वो यही मेर रही कहिथे। तो फिर थोड़ा से बाहर में बैठे रहेन, फिर आए हन नीचे में ताकि दुर्गा पंडाल मेर जा सकिन। तो चिंटू ह, हाँ, नीचे में आए हन ना, तो रेडी होथे गुड़िया मन ह, तब तक हमन वेट करत हन। और चिंटू ह उंखर सामान में एकदम मस्ती करत हे। मोर गला ल का हो जाथे यार। सुबह सुबह के समय खराब, आज ठंडा पड़त हे ना थोड़ा थोड़ा। आए हैं ना बिटवा, आज चिंटू खेलही आज पासिंग टेंट वाले भैया, मौसम को देखते हुए थोड़ा उस हिसाब से व्यवस्था करेंगे। तो चिंटू खेलही भाई। बारिश ना हो जाए, उसका ख्याल रखेंगे। आप खेलोगे? और कुछ भी, हाँ, वो छोटी बच्ची आउट हो गई। बोलो अम्बे मैया की। गुड। चिंटू ह बढ़िया एतका झन लइका ल देख के एंजॉय करही, खेलही, अइसे कहिके लाथंव, लेकिन ओह कइसे खेल कूद ला जादा पसंद नइ करय। ओतका टाइम ले खेलहूँ खेलहूँ कहत रहिसे, फिर जब गेम स्टार्ट होइस ना, त हल नहीं, मुझे नहीं खेलना, अइसे कहिके नइ खेलिस हवय। जीतू जी के साथ आए हन हमन पंडाल देखे ले। और दाल ला तो मैं पूरा रेडी ही कर दिए रहे हूँ, चढ़ाए बस के काम रहे, और एकर पारी बैंगन का भरता खाना है। नहीं, मुझे बैंगन का भरता नहीं खाना मुझे। तो क्या खाओगे? दाल भात खा लेना। एला मैं थोड़ा से सॉफ्ट करत हूँ, पटक के। भिंडी नहीं लाए हैं, भिंडी कल लाएंगे फिर खाएंगे। भिंडी फिर कल। रोज मेरे लिए कुछ नहीं लाते हो। है ना बेटा, आपके लिए कुछ नहीं लाते। तो संगवारी हो, आज मैं खाना नहीं बना रहे हूँ, काबर कि एक दिन पहली जेन वीडियो देखे हो आप मन, तो मैं खाना बना के ही गे रहे हूँ। तो जीतू जी ल उतना भूख नहीं रहिसे, लेकिन आज नहीं बना के गए हूँ ना, तो ओला भूख लगत हे। तो इसने होथे, जब बन जाए रहिथे तो भूख नहीं लगे, और नहीं बने रहे तो भूख लगथे। तो ओती बर ले एक साथ आए हन हमन, फिर मैं खाना चढ़ा दिए हूँ, बैंगन के भरता बना रहे हूँ, दाल। तो एती बर खाना बने के बाद में फिर हमन बैठत हन खाना खाए ला। सब कोई एक साथ ही यही वाले रूम में बैठथन खाना खाए ला। कभी कभार ऊपर बैठथन बेडरूम में, नहीं तो फिर यही मेर खाथन। फिर खाना खाए के बाद में मैं हा आ गे हूँ बर्तन धोए ला, और गुड़िया मन नीचे में पूजा करिन हे, तो आए रहिसे प्रसाद देहे बर, तो बाप बेटा खात हे। चिंटू से सबर नहीं होय खाए के चीज़ हा, तो फिर ओह खवा खवा कहिके कहिसे, तो फिर मैं, हाँ, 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 हाँ। क्यों बोले? हाँ, दीदी को मैं ऐसी बोलती हूँ। तो नारियल और लड्डू दिए हे, तो अपनो मन खात हे, और साथ ही साथ महू ला खवात हे। गुड़िया से बस खेलते हैं बेटा, दीदी लोग को गुड़िया नहीं बोलते क्या? तो एती बर कुकर में मैं चढ़ा दिए हूँ जिमी कांदा उबाले बर, और एती बर मोला खवाइच करत रहिस जीतू, मैं कहता मुंह भरे छौं अभी, और लेवा तुमन खावा इसे करके। ओकर बाद फिर सब कपड़ा मन ला मैं घरिया घरिया के रेक में रखे रहे हूँ, तो बहुत कन हो गे रहिस हवय। और फिर अउ डेली यूज़ के कपड़ा मन ला भी डेली निकालना रहिथे मेर ले अउ रखना रहिथे, तो ऐसे में जगह नहीं बने, तो मैं कहिथौं चलो अब इतका कन हो गे हे, तो सब ला सकेल के अलमारी में भर देना चाहिए। तो सब मतलब जेन साड़ी सूट वगैरह रखाए रहिस हवय, वो मन ला लेके मैं हा अलमारी में रखत जात हूँ। तो कई ठो काम ह तुरंत के तुरंत नहीं हो पाए। मैं हा कपड़ा मन ला रखथौं, तो फिर रखात रखात बनेच कन हो जा रहिथे, तो फिर ज़्यादा कन होथे ना, तो फिर मोला लगथे कि हाँ चलो रखना चाहिए, तो फिर ऐसे करके हो जाथे काम हमर। तो देख ताक के कपड़ा मन ला जमाए ल पड़ही, साड़ी के ला साड़ी में रखत जात हूँ, पेटीकोट वाले ल पेटीकोट में और सूट वाले मन ला सूट में, ऐसे करके जमात हूँ। तो फिर हाँ, जिमी कांदा मार्केट में मिल जाथे संगवारी हो बढ़िया। तो हमन हा ताज़ा ताज़ा ला के ही, मतलब जितना कन हमन ला जरूरत पड़थे सिर्फ उतने कन ही ले आथन और फिर बना लेथन। ज़्यादा कन अभी लेके नहीं रखे हन और हमन ला पसंद है जिमी कांदा को चाहिए, सब हमन ला अच्छा लगथे। तो बस ओला उबाले ल चढ़ा दिहूँ, तब तक अपन एती काम ला निपटा दिहूँ। छोटू ना। हाँ। वही करे रहूंगा। हाँ। छोड़ दो, छोड़ दो आपको, हाथ को छोड़ दो ना। ये गरम पानी है, इसलिए इसको इसमें डालो। हो गया क्या? क्या है उसमें? दिखा दो, दिखा दो, क्या है उसमें? दिखा दो। ये देखो, जिमी कांदा है। हो गया? चल, थक गया बेटा, चल, थक गया। नहीं, मैं थका नहीं हूँ। नहीं थके से? नहीं, नहीं, मैं करूँ, जा। अरे, मैं नहीं, आप सुबह करना। प्लीज। दिखाओ, मम्मी दिखाओ, मम्मी देखो इधर बोलो। मम्मी। आप खाओगे ये? नहीं। अब मेरा पेट फुल हो चुका है। फेस दिखाओ, फेस दिखाओ, फेस दिखाओ, है ना? हाँ, बस। अभी तो ये ना बहुत गर्म है, इसको ना सुखाएंगे, फिर आप सुबह ना खाना, इसको सब्जी बनाएंगे उसके बाद। क्या है, पूछो बेटा। अच्छा, चिंटू बताएगा ये क्या है, बताओ। जिमी कांदा। क्या है? जिमी कांदा। इसको क्या करते हैं? पका के खाते हैं। Very good. और चिंटू खाता है कि नहीं खाता? मैं नहीं खाता हूँ। Why? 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 इसलिए। No, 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 because? Because मुझे पसंद नहीं है। आपको क्या पसंद है? हो गया मैं। पहले पसंद क्या है ये तो बता दो। भिंडी का भुंजी और लाइन वाला आलू और रोटी। ओ, बस? हाँ। और? मेरा और कुछ नहीं। ठीक। ओके, बाय। एती बर चिंटू ह मैं वीडियो बनाऊंगा, मैं वीडियो बनाऊंगा कहिके बनाइस बढ़िया। अउ एदे मैं ह जिमी कांदा ला उबाल के छील लिए हूँ, एकदम मस्त दिखत हे। जीतू जी भी बोलत बहुत अच्छा दिखत करके। तो बाकी के बर्तन मैं धो चुके रहे हूँ, कुकर बस बचे रहे, जेन में जिमी कांदा उबाले रहे हूँ, ओहू ल धो के रख देत हूँ। और फिर आज के वीडियो बस यहीं तक रही संगवारी हो। वीडियो पसंद आइस होही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा, है ना। और दही भी ला दिए हे दे, तो एला मैं ह एक ठो लोटा में भर के रख दूहूँ। तो आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।